हीरा म्यूजिक प्रेजेंट गाय बोली बोली थावे वाली मैया की राजा पटसोनी। आप प्रेमी को सासरे बहनिया के घरे बुलावले बानी हो ना। सासरे बहनिया के घरे बुलावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। सासरे बहनिया के घरे बुलावले बानी हो ना। सासरे बहनिया के घरे बुलावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। डीजे मिठू राजा पटसोनी। नौ दिन माई के होखेला पूजाई संगे संगे आइल बारे भैरव भाई। लाली रे चुनरिया मैया के चढ़ावले बानी हो ना। लाली रे चुनरिया मैया के चढ़ावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। डीजे मिठू राजा पटसोनी। बोली बोली कोलकाता के काली मैया की प्रिंस प्रेमी माई के गावेला भजनमा। राइटर जय करावे जागरणमा। सातरे बहनिया के पौआ पखरले बानी हो ना। सातरे बहनिया के पौआ पखरले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। ए मैया झूले खातिर झुलुआ निमिया पर हमनी लगावले बानी हो ना। हीरा रिकॉर्डिंग स्टूडियो गाय घाट मुजफ्फरपुर।